राम राम जी आप सब नै, आपका मेरे चैनल पर स्वागत है। आज मैं आपनै एक बढ़िया ही मज़ेदार कहानी सुनाऊंगी। एक परिवार में पति पत्नी और एक उनका छोटा बेटा था, और गरीब परिवार था वो। तो बेचारा अपना दिहाड़ी मजदूरी करके और पेट पाल रहा था। वा औरत के करै थी, पड़ोस में तै किसे कै लासी मांग के ल्याया करै थी, और वा लासी मांग ल्यावै थी और उसके साथ बेचारे अपना रोटी पाणी खा लेते। तो एक दिन कहण लागी, अक मेरे पै बहुत काम करावैं हैं अर जब लासी देवैं बदला में, उनका गोबर गिरवावैं, उनके बर्तन भांडे मंजवावैं और घास फूस गिरवावैं उनकी भैंसां कै आगै अपणै, अक मेरे पै बहुत काम करवावैं हैं अर जब जाके थोड़ी लासी देवैं हैं। क्यों नहीं स्याणे, यूं कर नै, एक म्हैंस लिया तू। अक म्हैंस का मेरा ब्योंत तो कोनी, मैं म्हैंस क्यां की ल्याऊं? अक देख ले, लिया किसी पै उधारी लेकै नै, अर म्हैंस लिया तू। अर पहलां आले लोग बेचारे, है तो या कहाणी, लेकिन पहले के ऊपर बता रखी है भाई, भोले रोले होया करें थे बेचारे, इतने स्याणे कोनी होते। आजकल के तो तेज तरार और स्याणे ज़्यादा हो रहे हैं। अक भाई मेरा ब्योंत तो कोनी, मैं कित तै ल्याऊं? अक देख ले, कोई उधारे दे रहा हो, ब्याज ब्यूज पर दे रहा हो, तो उनके दे द्यांगे फिर। अपणै वो बोल्या, अक चल ठीक है भई, अक उसका दूध बेच ल्यांगे और अपणा गुजारा हो जाएगा, लासी हो जाएगी अपणा घर की, दूध हो जाएगा। अक ठीक है। अर अपणा बेटा है जो, इसनै दूध प्याया करांगे, लासी प्यावांगे, मक्खन खुवावांगे, तो इसनै चाहिए बेचारा नै खाण नै। अक ठीक है। अपणा बोल्या, अक ठीक है, मैं म्हैंस लेण जाऊंगा। अक तू यूं कर भई, तू तो म्हैंस लेण चल्या जा, मैं इतणै अपणी म्हैंस खातर घास लियाऊं। अक बोली लुगाई, इब तो पहला मैं गया हूँ, के बेरा मैं 2 दिन में आऊँ, 4 दिन में आऊँ, देखूंगा, पसंद आवेगी, अक बणेगी अक ना बणेगी भैंस। अक अच्छा, अर तू इब तो पहला घास लियावेगी, जै नी लेके आया मैं, ना पसंद आई मेरै, ना बणी भैंस, भाई पैसे घणे लावैं लोग, मांगै। अक अच्छा, अक फेर यूं करांगे आपां, अक चल फेर तू मन्नै न्यू कह नी घास ना ल्यावै, फेर लियाइए। तो मैं कुम्हारां कै चली जाऊँ। कुम्हारां कै के करण जाओगी? अक कुम्हारां कै तो मैं कढ़ौणी, बिलौणी और एक छोटा सा, जिस तरह इतना बड़ा वो लियाऊँ, बरोला कह लो, बरोली कह लो, और कढ़ौणी बिलौणी माटी के बर्तन होया करै थे। कढ़ौणी तो उसनै बोलें थे जिसमें सवेरै दूध गरम हारी में टेक दिया करें थे, गोसे लगा के। हरियाणवी भाषा के हैं ये शब्द। गोसे लगा के उनमें हारा होवै था, हारी होवै थी, उसमें गोसे लगा के आग बना के और दूध मिट्टी के बर्तन में टेक दें थे, उसनै तो बोलें थे कढ़ौणी। और बिलौणी उसनै बोलें थे, रात नै फिर वो दूध उस बिलौणी में पलट के और उसमें खट्टा लगा दें थे, दही का जामण हो गया, वो लगा के उसकी मतलब दही जमा दें थे। उसमें मलाई होवै थी, दूध होवै था, सारा दिन का पक्या हुआ दूध, उसनै बिलौणी बोल्या करें थे अपणै। अक मैं उन कै तै, कुम्हारां कै तै कढ़ौणी लियाऊँ, बिलौणी लियाऊँ और छोटा सा बरोला लियाऊँ। तो कहण लाग्या, अक हाँ स्याणी, कढ़ौणी का भी मन्नै समझ आगी बात, बिलौणी की भी आगी। अक अच्छा, अर फिर तू जो बरोला की बात करी इतना बड़ा, उसका करेगी के? वो क्यों ल्याओगी? तो बोली, अक वो बरोला मैं यूं ल्याऊंगी, उसका नज़दीक गांव पड़ै था, जहाँ की वा बेटी थी। अक उस बरोला में मैं लासी बनाया करूँगी और लासी घाल के मैं अपणी माँ खातर पहुँचाया करूँगी हर रोज। मेरी माँ पी लिया करेगी लासी। अक अच्छा, अक फेर पहुँचाओगी क्यूकर उस बरोला की लासी नै? अक मैं खेत में घास लेण जाया करूँगी अपणी भैंस का। अक अर फेर वो बरोला मैं ले जाया करूँगी साथ में, लासी भर के उसमें। अक अच्छा, उस साइड तै मेरा भाई आ गया या मेरे घर का कोई भी मेंबर आ गया, वो लेकर जाया करेगा। और इस साइड तै मैं अपणे खेत में लेकर जाया करूँगी, नज़दीक गाँव था उसका। अक अच्छा, तो फिर उसनै गुस्सा आ गया। गुस्सा आ गया तो यूँ बोल्या, अक मैं तो तेरे घर कुछ भी नहीं देण दूँ, तू मेरे घर की लासी अर तेरे घरां क्यों पहुँचावेगी? तो बोले ही नहीं थे दोनों, ना उनकै भैंस आ री, ना उनकै लासी, ना उनकै दूध, कुछ भी नहीं। और लड़म लड़ा हो रहे में, खूब लड़ाई बजा रहे, खूब लड़ाई बजा रहे। तो लड़ाई तो फिर देखो पड़ोसियां के भी कान खड़े होया करें। कोई गली में को बूढ़ा बुजुर्ग जावै था, तो बूढ़ा बुजुर्ग बाहर खड़ा होके बोल्या उनकै बाहर, अक बेटे, के बात हो रही है, क्यों लड़ाई कर रहे हो, क्यों इतना शोर मचा रहे हो भाई? सारा गाम में आवाज़ सुनाई दे रही थारी, के बात हो रही है भाई? सब पड़ोसी खड़े होकर देखण लाग रहे। तो बोल्या, अक ताऊ, के बात है? अक बात बता, क्यों, किस बात पर लड़ाई कर रहा है? अक फिर वा भी आगी, वा भी भोली, दोनों ही भोले थे। तो कहण लगी, अक ताऊ, मेरा कहना कोनी मानदा यो। अर भाई, मैं जुकर कहूँ न्यू कोनी करता। You new कह, मैं लासी कोनी पुचाण दूँ। अक लासी कोनी पुचाण दूँ? तम तो लासी पड़ोसियां के तै मांग के ल्याओ हो। अक फिर वो बोल्या, अक ले ताऊ, मैं बताऊंगा के बात है। अक भाई, बता के बात है बेटा। अक ताऊ, या न्यू कह है, अक भाई, मेरे पै घणा काम करावां हैं ये पड़ोसी, लासी देवां हैं। अर क्यों नी अपनी भैंस लिया, अपना दूध हो जाएगा, घी हो जाएगा घर का। अक मन्नै कह दिया कि ले आऊँगा। तो या कहण लगी, मैं घास ले आऊँ पहला। अक ना, घास ना ले आऊँ। फिर कहण लगी कि मैं कुम्हारां के जाऊँ हूँ, बिलोनी ले आऊँ, कड़ोनी ले आऊँ, छोटा सा इतना बड़ा बरोला ले आऊँ, उसमें लासी घाल के मैं मेरी माँ खातर पुचाया करूँगी। अक उस साइड तो मेरा भाई आ जाएगा या कोई दूसरा आ जाएगा, मेरा बाप आ जाएगा या माँ आ जाएगी, कोई लेण आ जाएगा, भतीजा भतीजी कोई तो आवेगा। अक वे लासी ले जावेंगे, खेत तक मैं ले जाऊंगी, मेरी ससुराल नजदीक है, या लासी पुचाण की कहवै है। तो आदमी बोल्या, ओ भोले बेटा, उस बहू तै भी बोल्या, भोली बेटी, क्यों दुखी हो रहे हो, क्यों परेशान हो रहे हो? या कहावत कर दी तमने तो, अक भाई, ये कहावत पहले ऐसी सी बात होया करें थी। अक फिर थारी वो म्हैस कित है? अक लेके आवांगे। अक अच्छा। तो फिर बूढ़ा बोल्या, अक जब थारे लासी भी है, बरोली भी ले आओ हो, तम ले आओगे, कह रहे हो भी सब कुछ ले आओगे। अक अरे भाई, फिर एक बात बता मन्नै, वो थारी म्हैस म्हारे खेत में नुकसान कर आई। अक उस बूढ़ा ने सोच्या कि तो इनका कोई समझ नहीं आओगी बात, जब मैं इन्हें सीधी सीधी समझाऊंगा। बूढ़ा भी स्याणा था। अक भाई बेटा देख, या गलत बात है, जो तम म्हैस ल्या रहे, वा म्हैस म्हारे खेत में बड़ गई अर म्हारे तो खेत में नुकसान कर आई फसल में। तो आदमी बोल्या, अक ताऊ, मेरी म्हैस कड़ै तै, मैं तो म्हैस लेके नहीं आया। अक मेरी म्हैस तेरे कड़ै बड़ गई, किस दिन बड़ी, किस टाइम बड़ी? अक भाई, मेरे तो नुकसान कर आई फसल में तेरी म्हैस। अक बोल्या, ना ताऊ, तू झूठ बोला, मैं तो म्हैस ले आया ही कोनी, मेरे तो म्हैस ए कोनी। तो बूढ़ा कहण लग गया, ओ भोले बेटा, तो फिर या लड़ाई किस बात की बजा रहे हो तम? जब तेरे घर में म्हैस नहीं ल्या रहा तू, दूध तेरे नहीं, लासी तेरे नहीं, अर लड़ाई किस बात की बजा रहा है? फिर उसका आई दिमाग में, ओ तेरी का, हम तो लड़म लड़ा हो रहे हाँ। अक भाई, म्हारा म्हैस नहीं, लासी नहीं, अर या दे के किसका आवे थी, अर है ही नहीं कुछ। तो जब उस बूढ़ा ने या बात समझाई उसतै, अक भाई, समझ लो कुछ इस बात तै, भाई, थारा म्हैस ए नहीं तो मेरे खेत में कड़ै तै जावेगी, अर फिर जब तेरा म्हैस ए नहीं तो तेरा लासी कित तै जावेगी? भोले, बोल्या, या तो भोली थी ये, तू इसतै भी भोला। तो फिर उस बूढ़ा की बात उनका समझ में आगी और अपना आगे भी देखो भी फिर वह लड़ाई झगड़ा बंद करके और आराम तै सोच विचार करण लाग गे, बैठ गे। तो उन्नै ये बात सब भी बताइयो, आपनै या बात किसी लागी? और या बात तो आपनै सुनी राखी होगी सबनै। ये तो पहले की पुरानी बात है, सबके घरां में बूढ़े बूढ़ी, दादा दादी, मम्मी पापा सबके सुणाया करें। या बताइयो आपनै इसतै के सीख मिली। राम राम।